औज़ुबिल्लाहिमिनश्शैतानिर्रजीम बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। ब्रेकिंग ऑलवेज के साथ मैं हूँ फैसल सैयद। नाजरीन, उम्मीद करता हूँ आप जहाँ भी होंगे रब ताला की पनाह में आफियत से होंगे। पीपल्स पार्टी का मेयर कराची मुंतखब, तहरीक इंसाफ पाकिस्तान यानी कि PTI के कारकुनान को कहाँ रखा गया, उनके साथ क्या हुआ। जमात इस्लामी ने मुल्क गिर एहतजाज का ऐलान कर दिया और PTI पीपल्स पार्टी के जो वज़ीर इत्तलात हैं उन्होंने कानून इस्तेमाल करने का ऐलान कर दिया। नाज़रीन, आपको मालूम है कि पाकिस्तान में इंतखाबात जो है इसके इक़्तिदार के साथ जुड़े होते हैं और इक़्तिदार को हासिल करने के लिए इस इंतखाबात को अपने हाथ में हुक्मरान बैठे हुए जो हैं वो इस्तेमाल कैसे करते हैं, इसके अगर हम तारीख़ में थोड़ा सा पीछे जाएं, 1971 में इंतखाब हुए तो उसमें डिक्टेटर दौर था। ज़ुल्फ़िकार अली भुट्टो ने अपना मैदान सजा लिया, अपनी वज़ीर आज़म बनने के लिए ख्वाब जो बुना हुआ था उन्होंने अपनी सेटिंग कर ली सारी। पुरानी थी अवामी मुस्लिम लीग, शेख मुजीबुर रहमान वो भी मैदान में आए, मोहतरमा फातिमा जिन्नाह हमशीरा जो थी क़ायद आज़म की वो भी मैदान में आई। दंगल सजा तो अब उसमें वोट जो है अवामी मुस्लिम लीग वो ज़्यादा लेगी, पीपल्स पार्टी रह गई। इस तरफ तो जुनून था वज़ीर आज़म बनने का जनाब ज़ुल्फ़िकार अली भुट्टो का, तो वो इंतखाबात चूँकि अवामी मुस्लिम लीग मोहतरमा फातिमा जिन्नाह क़ायद आज़म की उससे जो उनकी एफिलिएशन थी, तो बंगाली तो क़ायद आज़म मोहतरमा फातिमा जिन्नाह को बहुत चाहते थे, तो बहुत वोट पड़ा और अब दंगल पड़ गया। भुट्टो ने तनाज़ा खड़ा कर दिया जनाब कि तुम बंगाली हो, तुम्हें ईस्ट पाकिस्तान से ज़्यादा वोट मिला है। आपको पता है ईस्ट पाकिस्तान की आबादी मगरबी पाकिस्तान से ज़्यादा थी, ये आपके नॉलेज के लिए ये भी बहुत ज़रूरी है। तो वहाँ से वोट उन्हें ज़्यादा पड़ा तो मुझे यहाँ से ज़्यादा पड़ा पाकिस्तान से, लिहाजा तुम उधर तुम इधर हम, यानी उधर के तुम वज़ीर आज़म, इधर का मैं वज़ीर आज़म। वज़ीर आज़म बनना ज़रूरी था, पाकिस्तान ज़रूरी नहीं था। फड्डा खड़ा हो गया, शेख मुजीब ने तहरीक चलाई, वो गद्दार ठहरा। जैसे आजकल एक लीडर को गद्दार बना दिया गया, उसकी पार्टी जो है वो दहशतगर्द तंजीम हो गई, पाबंदी लग गई और यूँ पाकिस्तान दो लख्त हो गया और उधर तुम हो गए ईस्ट पाकिस्तान और इधर हम हो गए जनाब वज़ीर आज़म भुट्टो बन गए। और पाकिस्तान की तारीख़ में ये भी है कि ये जमहूरी पहला सिविल मार्शल लॉ एडमिनिस्ट्रेटर जनाब ज़ुल्फ़िकार अली भुट्टो थे, ये भी आप याद रखिएगा। ये इंतखाबात के नतीजे में यहीं तारीख़ नहीं रुकती, यहीं पर वो धांधली को नहीं रोकते। यहाँ पर धांधली से वज़ीर आज़म बने, 1977 में इंतखाब करवाया और उसमें फिर धांधली की, धांधली नहीं धांधला हुआ। उसके नतीजे में बहुत सारी जमातों ने फिर सियासी इत्तेहाद किया, तहरीक चलाई, तो भुट्टो साहब मान गए जी मैं दोबारा इंतखाब करवाता हूँ। फिर तहरीक जिन्होंने चलाई थी 9 सितारे थे जो, उन्होंने कहा अब नहीं, अब रिज़ाइन करो तो हम तहरीक जो है ख़त्म करेंगे। बहरहाल भुट्टो गिरफ़्तार हुए, माशाअल्लाह आया, लोगों ने चैन का सांस लिया, सुख का सांस लिया। लोगों की ज़िंदगी जो जीनन बना दी गई थी, अज़ाब बनी हुई थी उस जमहूरी दौर में, माशाअल्लाह लगते ही लोगों ने मिठाइयाँ बांटी, ज़ियाउल हक़ जो है वो तशरीफ़ ले आए और इसके बाद वो अपने आराम से 10-11 साल लोग भी अवाम सुकून से रहे। इस लोग जो है किसी तरह का कोई प्रॉब्लम नहीं था, ना चोरी डकैती कत्ल गारत, हर तरह की लोगों को सेफ्टी थी, खाना पीना खुला था। और इसके ये था वो अब उसका दोबारा ये नया वजूद आया। पीपल्स पार्टी ने जिस तरह से अब मेयर के इंतखाब के लिए क्या किया, अब कराची में जो जमात इस्लामी पीट रही है, जिस निज़ाम पर वो सवाल उठा रही है, उसी निज़ाम पर तहरीक इंसाफ उसी निज़ाम के ख़िलाफ़ लड़ रही थी। तहरीक इंसाफ भी उसी निज़ाम पर सवाल उठा रही थी कि कैसा निज़ाम है जो चंद एक पावरफुल लोगों के हाथ में है, जो अपने मुताबिक फ़ैसले करते हैं, जिसमें आवाम का कोई नहीं, गरीब आदमी का कोई पुरसाने हाल नहीं। ऐसा ही निज़ाम कराची में सामने लाया गया है। पीपल्स पार्टी ने कहा था, ऐलान कर रहे थे मेयर हमारा होगा, मेयर उन्होंने बना लिया। कैसे बनाया? PTI के लोगों ने ऐलान किया था जमात इस्लामी के साथ इन्हें वोट देने का। PTI के 31 अरकान
اس نے پیپلز پارٹی کی گورنمنٹ نے اٹھوا دیے، غائب کروا دیے، گھروں پہ چھاپے مارے، غائب کر دیا گیا اور انہیں ووٹ نہیں ڈالنے دیا گیا، جس کے نتیجے میں جماعت اسلامی ہاتھ دو بیٹھی۔ سراج الحق صاحب کہتے ہیں ہمارا 9 لاکھ ووٹ ہے اور 3.5 لاکھ والا کیسے میئر بن سکتا ہے، کیسے انتخاب جیت سکتا ہے، اور اسی طرح وہ کہتے ہیں کہ ہمارے 193 ووٹ ہے، 173 والا کیسے میئر منتخب ہو سکتا ہے۔ ہم عدالتوں میں جائیں گے، ہم ہر دروازہ کھٹکائیں گے اور ہم چھوڑیں گے نہیں، اور ملک گیر احتجاج بھی کریں گے۔ احتجاج کا نام سن کر ان کے پسینے چھوٹ جاتے ہیں، وہ تو غدار بنانے پہ اتر آتے ہیں۔ تو شرجیل میمن صاحب کہتے ہیں آپ احتجاج کریں، قانون اپنا راستہ لے گا۔ یہ ایک ایسا قانون ہے جو آپ کو اقتدار میں لانے کے لیے استعمال ہوتا ہے، جو مخالف لوگ دبانے کے لیے استعمال ہوتا ہے، اور کسی کا حق جو ہے وہ ڈیلیور کرنے میں ناکام رہتا ہے۔ پولیس گردی کی بدترین جو ہے استعمال جو ہے پاکستان، وہ اپنی مثال آپ ہے۔ وہ یہاں آپ دیکھ لیں پورے ملک میں اس وقت پولیس گردی ہے، ہر طرح سے جو ہے لوگوں کو دبا کے رکھا ہوا ہے مخالفین۔ یہی اب جماعت اسلامی اگر حق کے لیے وہ نکلے گی، وہ اس جو دھاندلی ہوئی ہے اس کے خلاف وہ بھی اگر سڑکوں پہ آتی ہے، کل وہ بھی ہو سکتا ہے سراج الحق صاحب جو ہے ان پہ غداری کا الزام لگ جائے اور یہ ایک دہشت گرد تنظیم ٹھہرائی جائے، اور اس کو بھی راستے سے ہٹانے کا پلان بنائے، کیونکہ راستے میں کوئی نہیں آنا چاہیے، راستے میں کوئی نہیں آنا چاہیے۔ یہ پیپلز پارٹی کے راستے میں آنے کی کوشش کرنے کی، کل یہ بھی غدار ہوں گے۔ اور پھر جو انتخابات ہوں گے، یہ جنرل انتخابات جو اس کا ایک ٹریلر ہے کراچی میں، جنرل انتخابات بھی ایسے ہی ہوں گے۔ انہوں نے اقتدار میں آنا ہے جیسا کہ یہ بیٹھے ہوئے ہیں، اور جس طرح سے یہ چینجنگ کر رہے ہیں، اس نظام میں چینجنگ، نادرہ کا جو چیئرمین وہ چینج کر دیا اپنے مطابق سارے نظام کو چلانے کے لیے، یہ سب کچھ اپنے مطابق چلے گا، اور یہ سب کچھ اپنے ہاتھ میں لینے کے بعد پھر 71 والی تحریک جو ہے وہ چلے گی، اور یہاں ساری جماعتیں اتحاد کر کے جب چلیں گی تو پھر ان کا جمہوری جو کمبل ہے یہ لپیٹ دیا جائے گا، اور پھر آئے گا مارشل لا، جس کا لوگوں کو بھی دن انتظار ہے۔ ایسی جمہوریت سے تو مارشل لا ہی بہتر ہے، جس میں لوگوں کو کم از کم ان کے رائٹس ملتے ہیں، پاکستان کی سالمیت ہوتی ہے، معاشی ترقی ہوتی ہے۔ یہ کیسی جمہوریت ہے جس میں لوگوں کو رائٹس نہیں ہے، احتجاج کا رائٹ نہیں ہے، بولنے کا رائٹ نہیں ہے، غدار ٹھہرا کے گھروں سے اٹھا لیا جاتا ہے۔ تو ایسی محبت سے ہم باز آئے، ایسی جمہوریت سے ہم باز آئے، یہ نہیں چاہیے جمہوریت۔ ایسی جمہوریت انہیں نصیب کرے، عوام کو اللہ تعالیٰ ایسی جمہوریت نہ نصیب کرے، اس سے ماشاء اللہ ہی بھلا۔ اپنا بہت سارا خیال رکھیے۔ پاکستان زندہ باد، پاک افواج پائندہ باد۔